सदन म प्रश्नकाल के दौरान नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह गोबर खरीदी केंद्र मन ले गोबर चोरी के उठाइस मामला। कौशिक कहिस, गोबर के चोरी भी होइस अउ पानी म भी बोहाइस। मुद्दा म चर्चा के दौरान हंसी ठहाका के बीच सरकार ह मानिस के चार गोबर खरीदी केंद्र मन ले गोबर चोरी होए अउ बोहाए के आए हे शिकायत। सत्ता पक्ष के जवाब ले असंतुष्ट होके भाजपा विधायक मन सदन ले करिन वॉकआउट। विधानसभा के मानसून सत्र के चौथा दिन भाजपा विधायक डमरूधर पुजारी ह महिला अउ बाल विकास विभाग कति ले संचालित पेंशन के योजना मन के उठाइस मुद्दा। एमा मंत्री अनिला भेड़िया कहिस, हमार घोषणा पत्र म हे विभाग कति ले संचालित सब्बो योजना। बिलासपुर मस्तूरी के मल्हार चौकी के आरक्षक ल एसपी ह करिस लाइन अटैच। अवैध शराब म फंसा देहे के ग्रामीण ल देवत रहिस धमकी। कार्रवाई के डर देखा के ग्रामीण ले 20,000 के करे रहिस वसूली। पइसा देवत बेरा ग्रामीण ह वीडियो बना के बिलासपुर एसपी कना करिस शिकायत, जेकर बाद तत्काल करे गइस आरक्षक सद्दाम पाटले ल लाइन अटैच। विधानसभा के तीसरा दिन प्रदेश बर अनुपूरक बजट करे गइस पेश। 2485 करोड़ के अनुपूरक बजट म कई योजना के करे जाही क्रियान्वयन। अब प्रदेश के भूमिहीन मजदूर मन ल मिलही 6000 रुपया सालाना के सहायता। मानव अधिकार आयोग के दस्तावेज के जरिए भिलाई स्मृति नगर कोऑपरेटिव सोसाइटी के अध्यक्ष राजीव चौबे ल ब्लैकमेल करके वसूली करइया डॉक्टर राकेश मिश्रा के बिलासपुर हाई कोर्ट ह अग्रिम जमानत याचिका करिस खारिज। मिश्रा ह गिरफ्तारी ऊपर रोक लगाए के मांग ल लेके करे रहिस याचिका दायर, लेकिन अपराध संगीन होए के कारण कोर्ट ह करे रहिस एला खारिज। बावजूद सुपेला पुलिस आरोपी राकेश मिश्रा ल नइ कर पात हे गिरफ्तार। रायपुर पुलिस तेंदुआ के खाल के तस्कर मन के करिस पर्दाफाश। तेंदुआ के खाल के संग दू तस्कर मन ल करिस गिरफ्तार। राजधानी के माना इलाका म तस्कर मन के खिलाफ करे गइस कार्रवाई। कोरिया ले खाल ल लाके बेचे के फिराक म रहिन आरोपी। जब्त तेंदुआ के खाल के कीमत आंके गए हे करीब 10 लाख रुपया। मुख्य आरोपी हे फरार। प्रदेश म बुधवार के कोरोना वायरस के 164 नवा मरीज के होइस पहचान, जबकि एक मरीज के कोरोना ले होइस मौत। उहें, प्रदेश म 327 मरीज मन कोरोना वायरस ल दिहिन मात। प्रदेश के औसत पॉजिटिविटी दर हे 0.4 प्रतिशत। मुंगेली जिला के सरगांव म भाजपा के बैनर तले दूसर बार ग्रामीण मन नगर पंचायत के करिन घेराव। सरगांव के भ्रष्टाचार अउ बहुत प्रकार के परेशानी जइसे आवास घोटाला, नाली सफाई, ज्यादा टैक्स वसूली ले परेशान होके नगर पंचायत के करिन घेराव। समस्या के निराकरण नइ होए म चक्का जाम करे के दिहिन चेतावनी। पहिली ले सूचना दिए के बाद भी नगर पंचायत सीएमओ रहिस नदारद। तहसीलदार ह ज्ञापन लिहिस अउ जांच करके कार्यवाही के दिहिस आश्वासन। मुंगेली जिला के टेसुआ अउ मनियारी नदिया म फेर आइस बाढ़। एक गांव ले दूसर गांव जाए के टूटिस संपर्क। खेत म भरिस बाढ़ के पानी। बाढ़ ले खम्हारडीह, रामबोड़, खपरी, लोहदा, धमनी, ककेड़ी, मनियारी, सल्फा, चुनचुनिया, ये सब गांव हे प्रभावित। बलौदाबाजार जिला म लगातार दू दिन ले होवत हे भारी बारिश, जेकर सेती नदी नाला मन म हे भारी उफान। ओकर बावजूद भी राहगीर मन जान जोखिम म डार के करत हे आवाजाही। भाटापारा से 8 किलोमीटर दूरिहा जमानिया नाला म पुल के ऊपर ले चलत हे पानी। नाला पार करत बेरा अनियंत्रित होके पानी के तेज बहाव म बोहाइस एक ट्रक, लेकिन डिग्गी फहरदा के ग्रामीण मन बहादुरी देखात तुरंत ड्राइवर अउ कंडक्टर ल सकुशल निकालिन बाहिर। रायगढ़ के धरमजयगढ़ क्षेत्र म हाथी के हमला ले फेर दू लोगन के गइस जान। कंडेसरा म मवेशी चराए बर गए लोगन ल कुचर के उतारिस मौत के घाट। 2 अगस्त ले खुल जाही प्रदेश भर के स्कूल। 5000 स्कूल के मॉनिटरिंग बर 600 अधिकारी मन ल करे गए हे नियुक्त। सीधा स्कूल पहुंच के करही जांच। बालोद जिला म ठग मन मंत्रालय म पहुंच बता के बड़का घटना ल दिहिन अंजाम। सुपरवाइजर के पद म नौकरी लगाए के नाम म आंगनबाड़ी कार्यकर्ता ले 3.5 लाख रुपया के करिस ठगी। घटना के शिकायत के बाद पुलिस पूरा मामला के करत हे जांच। बालोद थाना क्षेत्र के बघमारा गांव के हे पूरा मामला। निलंबित आईपीएस जीपी सिंह नोटिस मिले के बावजूद नइ पहुंचिस कोतवाली थाना। आय ले ज्यादा संपत्ति अउ राजद्रोह मामला म पूछताछ बर बुलाए रहिस पुलिस। बता दन के जीपी सिंह ले पूछताछ बर बुधवार के भी ओकर सरकारी बंगला पहुंचे रहिस पुलिस, लेकिन उहां भी नइ रहिस मौजूद। विधानसभा म बीजेपी विधायक मन आरोप लगाइन के धान खरीदी म होवत हे लूट, सोसाइटी होवत हे बर्बाद, अनियमित धान खरीदी म डूबत हे छत्तीसगढ़। बीजेपी विधायक मन सदन म नाराबाजी करत हुए धान खरीदी म भ्रष्टाचार के लगाइन आरोप। सत्ता पक्ष के जवाब ले असंतुष्ट बीजेपी विधायक मन करिन वॉकआउट। विधानसभा के सदन म भाजपा विधायक मन प्रदेश म नशा के कारोबार अउ साइबर ठगी के उठाइन मुद्दा। विपक्ष कहिस, प्रदेश म रोजाना लोगन साइबर ठगी के होवत शिकार। उहें, प्रदेश म कानून व्यवस्था ऊपर विपक्ष ह सवाल करत कहिस, खुलेआम प्रदेश म नशा के कारोबार अउ जुआ सट्टा के चलत हे कारोबार। विपक्ष ह शून्यकाल म ये विषय म चर्चा के करिस मांग। बृहस्पत सिंह प्रकरण खत्म होए के बाद सदन के भीतर ओ बेरा विपक्षी सदस्य मन के टिप्पणी गूंज उठिस, जब मंत्री सिंहदेव मुख्यमंत्री बघेल के सीट म जाके बैठिस। विपक्षी सदस्य मन चुटकी भरे अंदाज म कहिस, "जय वीरू के जोड़ी।" एमा मुख्यमंत्री बघेल ह घलो त्वरित जवाब देत हुए कहिस, "जय वीरू के जोड़ी तो ठीक हे, लेकिन पहिली एला बतावा के कालिया अउ सांभा कोन हे?" बृजमोहन अग्रवाल जवाब देत कहिस, "रविंद्र चौबे।" विधानसभा के मानसून सत्र के चौथा दिन बीजेपी ह सदन म विधायक बृहस्पत सिंह, कांग्रेस प्रदेश प्रभारी पीएल पुनिया अउ कांग्रेस महामंत्री रवि घोष के खिलाफ विशेषाधिकार हनन के दिस सूचना। सत्ता पक्ष ह एमा जताइस आपत्ति। बिलासपुर रतनपुर क्षेत्र म सड़क हादसा म एक हिरण के होइस मौत। रतनपुर पोड़ी मार्ग म भुतहा डबरी कना अज्ञात वाहन ह मारिस टक्कर। मृत हिरण के उम्र करीब 2 बछर बताए जाथे। दुर्घटना ल अंजाम देहे के बाद वाहन समेत चालक होइस फरार। सूचना मिले के बाद वन विभाग के टीम मौका म पहुंच मामला के करत हे जांच। छत्तीसगढ़ स्टेट पावर कंपनी म रिक्त पद म भर्ती लेहे ले पूर्व पावर कंपनी म कार्यरत संविदा कर्मी मन ल नियमित करे जाए के मांग ल लेके कार्यपालन अभियंता आर के कश्यप के माध्यम ले बिलासपुर ईडी भीम सिंह कंवर ल सौंपिन ज्ञापन। मैदानी स्तर म कार्यरत विद्युत विभाग के संविदा कर्मी मन ल करे जाथे नजरअंदाज। नियमितीकरण करे जाए ले पूर्व रिक्त पद मन म वैकेंसी जारी करे जाए ल बताइन सरकार के अन्यायपूर्ण व्यवहार। मांग पूरा नइ होए म 10 अगस्त के डगनिया मुख्यालय के घेराव अउ 11 अगस्त के मुख्यमंत्री निवास के घेराव करे जाए के दिहिन सूचना। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूं झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।